बारिश में पेश करे सिराज अली जाकिर सिंध तुझो शान वड़वा मुल्के तुझो मान वड़वा तो जे करे असां आयो सभई इहो तुझो एहसान वड़वा इहो तुझो एहसान वड़वा शुरू कया तो अल्लाह जे नाले सां जेको न्याय दान दे ऐं बाजारो आहे मोहतरम साहब ऐं आज रहमान खास ऐं उस्ताद साहब ऐं मुंहिंजा प्यारा भाइरो अस्सलाम वालेकुम अॼु मुंहिंजी तकरीर जो उन्वान आहे सिंध जी सकाफ़त प्यारा दोस्तो एकता शाह एकता बदी आहे एकता मुंहिंजो नालो आहे असीं सभु सिंधी पाण में ॿाहिरि आहियूं असांजी सिंध में दरिया आहे असांजी सिंध में पिटाई कलंदर हंदर सरमस्त जहिड़ा वड़ी आहे असांजी सिंध में पंहिंजे दरे जहिड़ो वॾो शहर आहे जेको असांखे सिंध जी सकाफ़त ॾेखारे थो असांजी सिंध जी सकाफ़त 5000 साल पुराणी आहे असीं संघर्ष में कही एकता जी तरह उनखे ॾेखारियो त असीं सभु पाण में गॾु आहियूं ॿारनि यादि रखे जेके सिंध तारीख़ सॼी सकाफ़त ऐं सॼे तमदन खे नुक़सान पाइनि था उन जॻह अॼु आवाज़ कयां थो सिंध में बंदि कयो ऐं सिंध में सिंधी थी के रहो न त सिंध जी तारीख़ तव्हांखे कॾहिं बि माफ़ न कंदी छाकाणि तव्हां रोज़ ज़िंदह दुश्मनी बि सही सां असीं सिंधी हुजण लाइ फ़ख़्रु महसूसु कयूं था असांखे पाकिस्तान जहिड़ो मुल्क मिलियो ऐं सिंध जहिड़ो प्यारो सूबो मिलियो सभिनी खे चवंदुसि तव्हां जहिड़ा जहिड़ा छॾियो हुयो पाण हिकु थी वञो इंशाअल्लाह सभु गॾु थी सिंध दुश्मन खे हमेशह लाइ ख़तमु करे छॾींदासीं ऐं अञा असांजी सिंध सुहिणी थींदी आख़िर में तव्हां हीअ शइ चई त महिमान ॿुधाइणी कंदुसि सिंध मुंहिंजो साव आहे जंहिंसां मुंहिंजो चाव आहे जेको खड़े उन ॾांहुं भुलियूं नज़रूं तंहिंसां कहिड़ो टाव आहे सिंध मुंहिंजो साव आहे जंहिंसां मुंहिंजो चाव आहे महिरबानी